मेरे सब बहन भाइयां ने हाथ जोड़ कर राम राम। बहू बेटियों ने ढेर सारा आशीर्वाद, बच्चों को बहुत बहुत प्यार। और आज एक है तो या पीछे की, पर आज मेरे ध्यान में आई है एक ऐसी अजीब बात और सीरियस भी। सुणियो भी ध्यान तै, सुण के ध्यान तै। अर मैं आप लोगां ने न्यू बताऊँ हूँ भई, मन्ने न्यू न्यू बता दियो, ये ठीक सै के गलत है, बताइयो बे। ये जो गलत है उसमें वो गलत है, चाहे उसमें भाण है, चाहे वो भाई है या भाभी, कोई भी है, गलत तो गलत ही होगा। सुणो बे, पीछे अभी एक बेटी ने ब्याह है बाप है, अर भाई भी बच्चोंदार है, भाभी भी है उसके, भाई माँ है, बाबू है नहीं। तो सुणो भाई, इसके ऊपर जो थोड़ी सी बात बताऊंगी। भाई, वा छोरी जो है, वा बार बार अपनी माँ ने ये कह रही है, अक मैं तो यो भी ले जांगी और वो भी ले जांगी, मतलब है दहेज के ऊपर बात है। मैं तो इतनी चीज ले जांगी, मैं तो वो भी लूंगी और मैं तो वो भी। ये माँ ने तो भाई है जो कुछ है, बाप भी है, या वो ही देखेगा भी अपने घर का हिसाब किताब भी। तो इसके ऊपर सुणियो, ये हमारी बेटियां में भी कमी है, इसके ऊपर सुणियो इब। भाई, बाप मर रहा है, जमीन दोनुआं का नाम हो रही है, तीनुआं का, माँ के भी और दोनों भाण भाइयां के। तो इब सुणो, तो वा जमीन जो है वा उतर नहीं ली है। लड़की में भी, छोरी में है या कमी, सुणो भाई। वो भाई बोल्या अर माँ दोनों जणे, माँ की जिंदगी कटणी है अपने बच्चों धोरै भाई, उसने घर बसा रख्या, उसने पता है म्हारा के ब्योंत सै। तो वा न्यू कह री, बेटी, इतना ब्योंत के सै तेरे भाई का, जो चीज है वो सारी ले जा, पर तू जो ये बोल रही है ना, ये मत करे। भाई वा नहीं मानी, न्यू बोली, मैं तो इतना दहेज ले जांगी, मेरा उड़ै सब मेरा तळै झुकै। सुणियो ध्यान तै, अक इतना धन ल्याई है, तो सब मेरी वो करेंगे, खुशामद करेंगे मेरी सारी। तो भाई, भाई जो है, भाई का जो ब्योंत सै, वो अपनी माँ गेल बतलावै है, आजा रे राकेश। अब वो अपनी माँ गेल बतलावै है, वो उसने न्यू कह रहा है, माँ, तै न्यू करे, या नहीं मानती। अक इतने टीके पर, इतने फलाणे, और उसने बहुत सारा बता दिया बेटी ने, जबकि बेटी का हक नहीं बनता। यो भाई है उसका, बाप नहीं है, तो वो भाई बाप है उसका। म्हारी छोरियां में भी कमी है, ये आज मैं बताऊंगी तमने। और सच्ची बात है या, ये घर और गाम नहीं बताए जाया करते हैं भाई, या तो एक सीख देण की बात बताई जा बस। अक न्यू मत करो भाइयां की गेल्यां। इब जमीन तो सबकै चढ़ै है, वो कोई नई बात नहीं है। तो जब उस भाई ने न्यू कही है कि बेबे इतना ब्योंत नहीं है, और बे तेरे में गुण होने चाहिए, दहेज तै तू अपना आगा आदर करावेगी, तेरे में ये गुण होने चाहिए, थोड़ा ले जा और आगे ठीक करे अगले के घर में, तो तन्नै कोई कुछ नहीं कहेगा। तू कितना ही दहेज ले जा, के कह, तेरे आगे नाचे नाचे हांडेंगे, तेरे करतब ठीक नहीं होंगे तो अगले के तेरे बाप का लेके खा रहे हैं। दहेज तू ले जा रही है, तेरा है वो, कल ना तू न्यारी बैठ, सारी चीज अपने न्यारी धर लेगी, तू किसका साथ जा तेरे दहेज में? तो भाई ने हाथ जोड़े उसका आगे, अक बेबे, दे तेरा भाई का इतना ब्योंत सै, तू मेरी या बात मान ले। बोली, ना, कती भी ना करूं, जै मेरा इतना नहीं करेगा ना, अर तै मैं अपनी धरती कद्दे नहीं तरवाऊंगी। या उसने अपने भाई तै कही है या बात है। तो वो भाई ने बोल्या, जब तू धरती तो ले रही है अपनी, धरती तू अपनी ले रही अर आगे ताई नहीं दे, तो मैं तेरा दहेज क्यों बनाऊं? तू इस धरती में तै बना ले। बोल्या, धरती तो तू बोवे खा है, बोल्या, मैं बोऊं खाऊं तो और कोई खर्चे पानी नहीं है। इब तू अपनी धरती ने न्यू कहे ना, अक भाई मेरी धरती रहेगी मेरे, तो मैं कुछ नहीं दूंगा। भाई, उड़ै दो चार स्याणे माणस भी आए हैं, उनकी ब्याह का काम है, और स्याणे माणस कह दिया करें भाई, अच्छी बात, स्याणा तो आजकल को रह नहीं रहा है, बहुत सीधे, सब मजा लेणिया हों उस टाइम पर। वो छोरी तै कही है किसे नै, अक बेबे, न्यू मत करे तू। अर धरती तै कुण छोरी लेके जाएगी बे? बोले, मैं लेके जाऊंगी। तो उनका इस बात पर रोला बढ़ गया घणा। भाई नै वो सारा दहेज देणा पड़्या। क्यों देणा पड़्या? अक छोरी न्यू बोली, अक मैं ब्याह ही नहीं कराऊं जब मेरा इतना दहेज नहीं होता। तो ये सब भाण और जिसकी वा बेटी है उसकी माँ, बताइयो बे, ये कहाँ तक अच्छी बात सै? वो छोरी नै सदा अपणे भाई के घरां नहीं आणा है के? और बेशक चाहे वा धन्ना सेठणी बणी रही हो, भाई के घर बिना आगे तेरे बाळक बच्चे भी हैं, भाई के घरां आए बिना, पाटड़े पर भाई आए बिना तेरी कौन सी शान रह जाएगी फिर? चाहे तू किसे नै बुला लिए, our new क्यूकर बुला लेगी, भाई जीवै है अगला। पर इतना मैं ज्यां तै बताऊं सब नै या बात है, ये चीज एक नई सुणी है मन्नै। अक छोरी नै न्यू कही है, कह दिया कर बेटी एक आधी चीज, अक माँ या भी दे दो, वो बात दूसरी हो है, पर न्यू नहीं, अक मैं तो इतने का ले जाऊंगी, इतने पर उड़ै टिक्का करियो और इतने का फलाणा करियो। छोरी भी कहा करे कदे कोई न्यू। किसा टाइम आ गया भई यो, तो उस भाई नै फिर सारा सामान करया है। अर जो ये के गाड़ी भी कह दी, अर फलाणा अर धकड़ा अर भाई छोरे की चैन अर गूठी अर सब कुछ, ये तो आजकल दे भी दे हैं, चलो कोई बात नहीं। पर कह के न्यू नहीं, अक मैं तो न्यू लूंगी, मेरा नाम जमीन है। ये इस बेटी नै बहुत गलत बात करी है भाई। बताइयो, उसनै तो दे दिया मर पड़ के नै अपणी न्यू, अक भाई माँ जीवै है, माँ नै भी भतेरी कही है छोरी तै, पर माँ नै भी तो न्यू बेरा है ना कि मेरे बेटे के घर में के सै। उस माँ नै इतनी समझाई है वा, तो वा किसकी है फिर वे, न्यू बताओ तुम। और ये चीज उकड़ तुकड़ कर कर छोरी आजकल है, इब की तो शिकायत आई थी वे, अक आजकल है, भाई तो हो रहा है मजबूर, भाभी राजी नहीं, भाई मजबूर हो रहा है। तो छोरियां ना छुट्टियां में अपने घर की बालकां नै लेके आया करती हुए, यो कम हो रहा है इब, और वो भी कम रहा है, यो मन्नै भी बेरा कम हो रहा है। पर क्यों हो रहा है यो? छोरी नै छोरी की तरियां आणा चाहिए, घर अपने घर तै बसेगा। भाई तो भाई अब, और कौन भाई सा भाई जो अपनी इज्जत नै ना चाहता? घर आई बेटी का जो देणा हो वो दे है, पर इतना जुल्म मत करो बे, तू कौन छोरी है, इतनी बड्डी ना, वो मत बना, तू अपने घर में कमा अर खा उड़ै, तेरे क्यां का तोड़ा है? इसी इसी बेटी देखी हमने जो भाई नै न्यू कह के जाएगी, भाई, देही मत तोड़ाइए रे भाई, हमने इसी इसी बेटी भी देखी है। तो मैं सारी भाणां नै हाथ जोड़ के या कहूँ, ज्यां तै कही है मन्नै आज, मन्नै इस बात का बेरा तो घणे घणे दिन का है। 2 मिनट और भाई, बस फिर ज्यां तै बताई है, अक आच्छी बेटियां का ओड़ नहीं जो अपने भाई के घर नै देखे हैं। सर पे बाप नहीं छोरे के, अगला अपना क्यूकर कर कर खा रहा है। बेटी नै सारा बेरा है, बेरा है बेटी नै, पर एक दो खूड़ तू ले भी लेगी बेबे, एक बात बताइए, जिंदगी भर तो तेरा पीहर जागा। जब तो आजकल छोरियां नै राजी कोन्या कोई भी नहीं वो करके नै। इतने तामस क्यों तोड़ो हो बे? वा जो भाभी है थारी, वो भाभी की ज्यूकर आया करो, भाभी धोरै घर सै उसका भी, वा भी तो मालकन है उस घर की, ज्यूकर तू अपने घर की है। भाभी मालकन है, अपनी भाभी नै राजी बोल कर तू जी ले ले उसका। अक भाभी मन्नै या चीज चाहिए है, कोई भाभी नहीं नाटेगी न्यू। और तम कति अकड़ तकड़ और ताबड़ तोड़ करके करोगी, तो भाभी नै भी अपना घर बसाना है। इसा वो मत करो, कति न्यू के छोरी, इस छोरी के ऊपर मैं कहूँ बे, ईब मन्नै थारी मेर ले ले, मैं वीडियो भरया करती। आज मन्नै बहुत तकलीफ है, छोरी तू किसकी है? माँ लाचार तन्नै कर दी, भाई लाचार तन्नै कर दिया, और सारी जिंदगी तन्नै के नहीं चाहिएगा। और तेरे घर में कुछ हो गया, ढलती फिरती छां है बेटी, कोड बै कौन कंगाल हो जा और कौन साहूकार हो जा, इस बात का तो सिर्फ मालिक नै बेरा हो है। और भाई तो इसा गहना हो है, अक भाण की इज्जत नहीं उतरण देगा कदे भी भाई। हम भी तो सां किसे की भाण, हमनै बेरा नहीं के, एक बार भाई धोरै फोन कर दे, भाई रे न्यू बात है, 2 घंटे में घरां आ लेगा, चाहे उसका ब्योंत नहीं है। हमने तो बेरा हो ना अपने भाई के ब्योंत का, पर आवेगा और करेगा जो हम कहेंगे, चाहे उसने नाड़ तोड़ानी पड़ो। तो बेटियों, न्यू मत ना करो, थारी मेर हम लेन लाग रे। बहुआं तै मैं वीडियो पर कहन लाग री। एक बहू ने मेरे तै न्यू कही, दादी तू छोरी छोरियां बहुआं के पाछे लागी रहे है, छोरियां ना कहती, खत्म होगी रे। कोई ना। अर तै मेरी बेटियो, यो बल्ब कर दियो बंद। कर दे। ये फोन चार्ज है। हाँ, हो रहा भाई। तो भाई, ये मेरा बेटा बोल पड़ा था बीच में, भाई, 1 मिनट, मैं इबे बंद करती हूँ इस बात ने, कितना ही बधा लो चाहे इस बात ने, पर बेटियो, ना तो अपनी माँ की इज्जत बिरान करो, ना अपने भाई की। अपने घर में ठाठ तै आओ, हाँ, तमने को आण नहीं देता हो जब तम बोलो, और थारे लक्षणां के कारण ये बात होवेगी, तो फिर थारी के मात ले हम? हम भी किसे की बेटी, बेटी, म्हारी भी बेटी जा रही है थारे की ढाळां। हम तो अपनी बेटियां ने या शिक्षा को ना दें, अक आवेगी तो घर में भाभी है, वा घर की मालकण है भाई। मैं सबके आगे हाथ जोड़ के कहूँ हूँ, इसने इतने कमेंट कर दियो, बताइयो, सब कोई नहीं होता है बेटियों, सब कोई नहीं होता है। ये जो है एक उसके ऊपर है, अपने सिर पर बोझ मत धरियो खामखां का। पर ये सच है, वो कदे मैं साची भी बता दूंगी सारी फिर। पर बिना किसे की इसी बात में कोई नहीं कही जाया करती बेटी, ये ध्यान रख्या करो तम, ये छोटी मोटी बात ना होती है। वो बेटी ने अपना राह क्यों बंद करया? माँ के कर लेगी भाई, माँ ने अपनी जिंदगी अपने बुढ़ापा नहीं काटना के? सब ने राम राम। और मेरी बहू बेटियों, ढेर सारा आशीर्वाद। जिसकी बात है उसी की सुनना और कमेंट करना। अच्छी बहू बेटी ढेरों है दुनिया में, जिससे संसार चल रहा है। ये याद रखना बेटियों। सदा सुखी रहो बेटी, सदा सुखी रहो।